सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गणपति बप्पा मोरिया मंगल मूर्ति मोरिया से गुंजल देश के शहर शहर। मुख्यमंत्री नीतीश कुमार पितृपक्ष मेला से पहिले तैयारी के लेलन जायजा। विष्णुपद मंदिर तक जाय के वैकल्पिक पथ के कैलन उद्घाटन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा कहलन, दरभंगा के शोभन एम्स के निर्माण जल्दीए करा लेवल जाए। गृह मंत्री अमित शाह कहलन, चुनाव के बाद जम्मू कश्मीर के देल जाए राज्य के दर्जा। फांसी में देरी न होवे ई लेल सुप्रीम कोर्ट देतक जल्दीए कोई दिशा निर्देश। गौतम थापर के गुरुग्राम में 78 करोड़ के जमीन सरकार कैलक कुर्क। मणिपुर में हिंसा फिन से भड़कल, 6 आदमी के है मौत के खबर। बिहार में 43 गो आईएएस अफसर के तबादला कैल गेल, जेकरा में 12 गो डीएम, 4 गो डीडीसी और 3 गो नगर आयुक्त हथ शामिल। 2 लाख के इनामी बालू माफिया रंजीत के एसटीएफ ऋषिकेश से धर दबोचल। लखनऊ में 3 मंजिला मकान गिरे से 4 आदमी के है मौत के खबर, तब अभी मलबा में कितने लोग हथ दबल। भारतीय मूल के सुनीता विलियम्स और बुच विल्मोर के छोड़ के स्टार लाइनर धरती पर लौट आए। तूफान ताइवान और चीन में मचौलक भारी तबाही। स्वीडन में 2 साल के लइकन के अब न देखावल जाए मोबाइल और टीवी, ऐसा कानून बनावल गेल है। पाकिस्तानी सेना आखिरकार कबूलल कि 25 बच्छर पहले होयल कारगिल युद्ध में पाकिस्तानी सेना भी हलन शामिल। चांदचौरा स्थित सिजुआर भवन में 2 दिवसीय मगही कला उत्सव के आयोजन कैल गेल, जेकर उद्घाटन केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कैलका आउ ओकर समापन उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा आज कैलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 523 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलन। मकसूदपुर में भेड़िया से मिलई जुलई एगो जानवर के पिंजरा में कैद कैल गेल। I am hall गया में जेनेटिक क्लिनिक के 10 बच्छर पूरा होवे पर एगो कार्यक्रम के आयोजन कैल गेल। जेनेरिक क्लिनिक में हर पहिलका और अंतिम एतवार के 70 बच्छर से ऊपरे के रोगी के मुफ्त इलाज कैल जाहे। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस पैरा ओलंपिक में 196 पदक के साथ चीन नंबर 1 है, तब 27 पदक जीत के भारत नंबर 18 पर है। सिनर और फिट्स अमेरिका ओपन टेनिस के फाइनल में जगह बना लेलन। पैरा ओलंपिक विजेता खिलाड़ी भारत लौटल, ओकरा कैल गेल भव्य स्वागत। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।